السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ میں سجاد سرفراز آپ تمام حضرات کا میرے چینل لرننگ ٹری اکیڈمی میں خیر مقدم کرتا ہوں۔ آج پھر ایک ہمارا نیا ویڈیو آیا ہے۔ آج کا ہمارا ویڈیو جو ہے پرسنالٹی میں سب سے اہم ٹاپک جو ہے اوصاف کا طریقہ جس کو ہم کہتے ہیں، جس میں ٹریٹس اپروچ کہتے ہیں، جس کو آلپورٹ نے اور آر بی کیٹل نے پیش کیا تھا، وہ نظریے کے بارے میں آج ہماری کلاس پوری تفصیل کے ساتھ چلے گی۔ انشاءاللہ ویڈیو کو مکمل دیکھیں تاکہ آپ کو پوری معلومات ٹریٹ اپروچ کی مل سکے جو ٹیٹ کے اندر آپ کو پوچھے جا سکتے ہیں۔ ویڈیو کو لاسٹ تک دیکھیں۔ اگر میرے چینل کو سبسکرائب نہیں کیا ہے تو سبسکرائب کر لیجئے تاکہ مزید ویڈیوز آپ کو اس طرح کے مل سکے۔ چلیے ہماری کلاس کی طرف بڑھتے ہیں۔ ہمارا ٹاپک ہے آج کا اوصاف پر مبنی درجہ بندی، یعنی ٹریٹس اپروچ، یعنی جو اوصاف کا طریقہ ہے وہ کیا ہے، اس کے بارے میں ہم دیکھیں گے۔ وصف شخصیت کی کسی ایسی نمایاں خصوصیات کو کہتے ہیں جو کہ افراد کی نشاندہی کرنے اور ایک دوسرے سے الگ کرنے میں مددگار ہوتا ہے۔ اصل میں اوصاف کہتے ہیں وصف کو، وصف کہتے ہیں کسی انسان کی خصوصیت کو۔ تو شخصیت کے اعتبار سے وصف کے درجہ بندی یا وصف کے طریقت کو کس طرح ظاہر کیا جا سکتا ہے، تو اس کی عام تعریف میں آپ کے سامنے بیان کرتا ہوں۔ دیکھیے، وصف جو ہے شخصیت کی ایک نمایاں کوالٹی، ایک نمایاں خصوصیات ہے جس سے فرد کی نشاندہی کرنے میں یا ایک دوسرے سے الگ کرنے میں مددگار ہوتی ہے۔ یعنی ہم وصفی اعتبار سے ایک دوسرے سے مختلف ہوتے ہیں یا ہو سکتے ہیں، اسی کو وصف کو ظاہری طور پر رکھ کر ہی شخصیت کے طریقے کے اندر اوصاف کے طریقے کو بتلایا گیا ہے۔ تو یہاں پر بھی وہی بات کی جا رہی ہے کہ فرد کی نشاندہی کرنے میں، یعنی فرد کو پہچاننے میں وصف جو ہے، کوالٹی جو ہے، بہت اہم رول ادا کرتی ہے۔ یعنی کہ وصف کسی شخص کی نمایاں یا پائیدار خصوصیت کا نام ہے، یعنی ایک کوالٹی ہوتی، شخصی کوالٹی جس کو بولیں گے، جس کو ہم وصف اچھی زبان کے اندر کہتے ہیں، یہ ایک دوسرے شخص کے اندر موجود ہوتی جس سے ایک دوسرے کو انفرادیت پہنچاتی ہے، تقویت پہنچاتی ہے ایک دوسرے کو، اسی کو وصف کہتے ہیں۔ اس طرز رسائی کو آر بی کیٹل اور جی ڈبلیو آلپورٹ نے پیش کیا۔ یہ دونوں نے اپنے اپنے وصفی اعتبار سے نظریے پیش کیے۔ تو آج کے ہمارے ویڈیو کے اندر جو ہے ہم جی ڈبلیو آلپورٹ کے جو ٹریٹ اپروچ ہے اس کے بارے میں دیکھیں گے، اگلے ویڈیو کے اندر آر بی کیٹل کے ویڈیو کے بارے میں دیکھیں گے۔ تو ویڈیو کو یہاں سے مکمل دیکھیں تاکہ آپ کو پوری معلومات اس سے مل سکے۔ چلیے بڑھتے ہیں ہم آلپورٹ کے اوصاف پر مبنی طرز رسائی پر، یعنی آلپورٹ نے جو اپنا ٹریٹ تھیوری پیش کیا اس پر بڑھتے ہیں۔ اس کی پہلے ہم ڈیفینیشن دیکھیں گے، پھر اس کے بعد اس کے درجات دیکھیں گے۔ آلپورٹ کے مطابق وصف ہماری شخصیت کی ساخت کی بنیادی اکائی ہوتی ہے۔ یہ ذہن میں رکھیے آپ کہ آلپورٹ نے یہ بتلانے کی کوشش کی ہے کہ شخصیت کی ساخت جو ہے وہ وصف ہے۔ آلپورٹ نے کیونکہ اس کو بہت زیادہ اہمیت دی۔ کس کو بہت زیادہ اہمیت دی؟ اوصاف کو، وصف کو۔ تو اس نے اس بات کو تشریح کی کہ وصف جو ہے شخصیت کی ساخت کی بنیادی اکائی ہے، بیسک یونٹ ہے۔ انہوں نے انسانی طرز عمل میں نظر آنے والی اس بنیادی اکائیوں کی نشاندہی کرنے کی کوشش کی، اور انہوں نے وصف کو چونکہ بنیادی اکائی کا نام دے دیا، اور انہوں نے تمام ایک انسان کے اندر پائی جانے والے جتنی بھی خصوصیات ہے، کوالٹیز ہے یا بنیادی اکائیاں ہیں، ان تمام کی نشاندہی اس نے کی، اور اس نشاندہی کرنے کے بعد اس نے 17,953 وصف کی نشاندہی کی۔ یعنی ایک انسان کے اندر 17,953 وصف پائے جاتے ہیں، جس کو آلپورٹ نے بیان کیا۔ تجربہ اور تالیف کرنے کے بعد پھر اب یہ 17,000 جو چلر اس نے وصف نکالے تھے، اس کے اوپر پھر اس نے تجربات کیے کہ یہ وصف کون سا ہے، کن کن انسانوں کے اندر پایا جاتا ہے، کیا یہ تمام کے اندر ہو سکتا، تو یہ وصف کی خاصیت میں انسان کا رول کیا ہوتا ہے، شخصیت پر کس طرح سے اثر انداز یہ وصف ہوتا ہے۔ یہ تمام تجربہ اور تالیف کے بعد اس نے 4,541 وصف کو جو ہے سو 3 درجات میں تقسیم کیا۔ یعنی کہ ٹوٹل پورے وصف میں سے 4,541 تقریباً 4,500 وصف نکال کر اس کو 3 کیٹیگریز کے اندر بانٹ کر کیا کرا، 3 کیٹیگریز کے اندر جو ہے پیش کر دیا۔ یہ تھا آلپورٹ کا۔ اب ہم تعریف دیکھیں گے آلپورٹ کے لحاظ سے کہ آلپورٹ نے تعریف کس طرح سے بیان کی ہے وصف کی۔ کسی فرد کی نمایاں بڑی حد تک پائیدار خصوصیات اوصاف کہلاتے ہیں۔ یعنی کہ نمایاں مطلب ظاہر ہونے والی بات ختم ہو گئی یہاں پر،
नुमाया बोल रहा उन्हें, यानी वो चीज़ को कहते हैं जो ज़ाहिर होती है। बड़ी हद तक पायदार खुसूसियात जो है औसाफ कहलाते हैं। वस्फ़ शख्सियत की ऐसी नुमाया खुसूसियात होती है जिसकी बिना पर हम मुख्तलिफ़ अशख़ास में फ़र्क महसूस करते हैं। जी बिल्कुल सही है। जिस तरह से हम इनफरादी अख्तलाफ़ात की बात करते हैं या किसी जिस्मानी बात करते हैं, तबई बात करते हैं, उसी तरह हम यहाँ पर वस्फ़ी बात करेंगे, यानी वस्फ़ के लिहाज से भी इंसान की खुसूसियात या उनमें फ़र्क मौजूद होता है। इसको इन लोगों ने साबित करके बतलाया। मिसाल के तौर पर पढ़ते हैं, देखो, खुश मिजाजी एक शख्स की नुमाया खुसूसियात हो सकती है, यानी खुश मिजाज रहना जो है एक फ़र्द की नुमाया खुसूसियात हो सकती है। एक शख्स जो है खुश हो सकता है तो दूसरा जो शख्स होता है तो शर्मीलापन किसी दूसरे शख्स की नुमाया खुसूसियात होती है। तो ये जो शर्मीलापन, खुश मिजाजी, ये वस्फ़ है इंसान के। तो हर शख्स के लिहाज से अपने अपने वस्फ़ अलग अलग रखता है। तो 3 दर्जात कौन कौन से हैं? चलो 3 दर्जात की तरफ बढ़ते हैं हम। पहला है, देखिए, असली वस्फ़, जिसको कार्डिनल ट्रेट्स कहा जाता है। इस कार्डिनल ट्रेट्स को मास्टर ट्रेट्स भी कहा जाता है। इसको बुनियादी या इनफरादी या अफजल वस्फ़ कहा जा सकता है। दूसरा है, देखिए, मरकज़ी वस्फ़, सेंट्रल ट्रेट्स। सेंट्रल ट्रेट्स को हम बिल्डिंग ब्लॉक्स का नाम दे सकते हैं, सेंट्रल ट्रेट्स दूसरा है। तीसरा है, देखिए, सानवी वस्फ़। इन तीनों के बारे में थोड़ा सा मैं डेफिनेशन आपको समझा देता हूँ। चलिए, फर्स्ट वन है, देखिए, असली वस्फ़ किसको कहते हैं? कार्डिनल ट्रेट्स। कार्डिनल ट्रेट्स को हम मास्टर ट्रेट्स भी कहते हैं। मैं बोला आपको, किसी फ़र्द को दूसरे फ़र्द से अलहदा करने वाले मखसूस औसाफ को असली वस्फ़ या बुनियादी या इनफरादी औसाफ कहते हैं। देखिए, कॉन्सेप्ट समझिए, यानी कि किसी फ़र्द का दूसरे फ़र्द से अलहदा कर देना, बिल्कुल, और अलहदा करके ऐसी ख़ास मखसूस औसाफ जो किसी दूसरे शख्स में ना हो या उसका तसव्वुर भी जो है दूसरे शख्स के अंदर ना हो, इस किस्म को हम असली वस्फ़ या इनफरादी वस्फ़ कहते हैं। असली वस्फ़ फ़र्द की शख्सियत का सबसे सरगर्म और गालिब वस्फ़ होता है, यानी कि ये वस्फ़ ऐसे लोगों के अंदर होता है जिनकी क्वालिटी जो है सबसे ज़्यादा ऊंची होती है, जो सरगर्म और गालिब वस्फ़ उन लोगों के अंदर मौजूद होता है। हालांकि ये 1-2 वस्फ़ी होते हैं, हालांकि ये 2 क्वालिटीज़ हो सकते हैं, लेकिन ऐसे क्वालिटीज़ होते हैं जो बिल्कुल सरगर्म होते हैं, मगर ये अपनी नुमाया खुसूसियात की बुनियाद पर शख्सियत को एक रंग देते हैं। मैं मिसाल के ज़रिए आपको समझाऊंगा कि असली वस्फ़ में पाए जाने वाले लोग अक्सर किस खुसूसियत के हामिल होते हैं। बिल्कुल इसका कॉन्सेप्ट ये है कि बिल्कुल जो है सो ऐसी कुछ मखसूस खुसूसियात जो बिल्कुल 1 या 2 ही होती है, लेकिन दूसरों से उनको अलहदा कर देती है। मिसाल के तौर पर देखिए, गांधी जी एक ऐसे शख्स थे जिन्होंने अदम तशद्दुद की राह अख्तियार की। गांधी जी अदम तशद्दुद के लिए बहुत ज़्यादा जो है मशहूर हो गए थे। इनकी ये वस्फ़ जो है बहुत ज़्यादा मशहूर हो गई थी। मदर टेरेसा की गई खिदमत, मदर टेरेसा ने जो अपनी खिदमत अंजाम दी थी, वो खिदमत की वजह से वो जो है सो अपनी एक अलग वस्फ़ी पहचान उसने बनाई। फिर गौतम बुद्ध ने अदम तशद्दुद की राह को अपनाया, जो आलमी बरादरी के लिए आलमी बरादरी को तक़वियत दी। तो ये लोग जो है अपने अपने क्वालिटीज़ की वजह से, वस्फ़ की वजह से, यानी असली वस्फ़ जो 1 या 2 ही होते उसकी वजह से बहुत ज़्यादा फेमस हो चुके थे, बहुत ज़्यादा मशहूर, यानी कि बहुत ज़्यादा तक़वियत इन लोगों को अपने अपने वस्फ़ के एतबार से मिल चुकी थी। तो गांधी जी, मदर टेरेसा, ये सब असली वस्फ़ की खुसूसियत के हामिल थे। इसको असली वस्फ़ कहते हैं, इसको याद रखिए। नेक्स्ट दूसरी की तरफ बढ़ते हैं। दूसरा है मरकज़ी वस्फ़, जिसको सेंट्रल ट्रेट्स कहा जाता है। इसको हम बिल्डिंग ब्लॉक्स भी कह सकते हैं। मरकज़ी औसाफ वो औसाफ होते हैं जो आम तौर पर शख्सियत में नज़र आते रहते हैं। ये 7 या 8 औसाफ किसी भी शख्सियत की निशानदेही करने के लिए काफ़ी होती है, यानी कि ये आम तौर पर, अब ये मखसूस नहीं है, यहाँ पे मखसूस असली में था, इसमें मखसूस नहीं है, मखसूस नहीं है, सिर्फ आम है, आम तौर पर जो सब में नज़र आते हैं। जैसा कि आप है, कोई आपके दोस्त है, अहबाब है, तालिब इल्म है, वालिदैन है, सब में नज़र आते हैं। जो 7 या 8 वस्फ़ की हम बात करेंगे इसमें, जो मरकज़ी वस्फ़ सेंट्रल के अंदर आ सकते हैं। मिसाल के तौर पर देखिए, ईमानदारी है ना, ईमानदारी, बेईमानी, बुज़दिली, शर्मिलापन, जारा जिसको बोलते, या जो है झिझकना, ये सारी चीज़ें जो है ये आम आदमी के अंदर पाए जाते हैं, जिसको मरकज़ी वस्फ़ के अंदर आलपोर्ट ने शामिल किया है। बस आप कॉन्सेप्ट समझिए, कोई मुश्किल नहीं, बहुत आसान थ्योरी है।
नेक्स्ट हम तीसरी तरफ बढ़ते हैं, सानवी वस्फ। सानवी वस्फ क्या है, जिसको सेकेंडरी ट्रेट्स का नाम दिया गया है। देखिए ये सानवी वस्फ की तारीफ आपको मैं बयान कर देता हूँ। सानवी जो है ये जो है एक सर्टेन सिचुएशंस पर निकल कर आते हैं। ये आम तौर पर भी नहीं आती, ये मखसूस भी नहीं होती, लेकिन अचानक हालात के अंदर जो है ये सर्टेन सिचुएशंस के अंदर निकल कर आ जाते हैं। ये वो वस्फ होते हैं जो शख्सियत में एक सानवी या बराए नाम किरदार अदा करते हैं। बराए नाम होते हैं, किरदार अदा करते, ये शख्सियत का अहम हिस्सा है। ये भी एक पार्ट ऑफ द पर्सनालिटी है, बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट पार्ट ऑफ द पर्सनालिटी है। इसलिए ये कभी भी मौका महल के लिहाज से नज़र आते हैं। मैं वही बोल रहा हूँ आप सबको, वही बोलना चाह रहा हूँ कि ये मौका महल मतलब मौके के लिहाज से, सर्टेन सिचुएशन के लिहाज से ही ये नज़र आते हैं। मिसाल के तौर पर देखिए कौन कौन सी क्वालिटीज़ जो है सर्टेन सिचुएशंस में अचानक जो है निकलती है। देखिए लालचपन है। देखिए जब आदमी को पैसे की लालच लग जाती है तो सर्टेन सिचुएशन में निकलता। खुद गर्ज सेल्फिश बच जाना, जब इंसान के साथ कुछ बड़े मामले हो जाते हैं तो तब ये वस्फ नज़र आता है। यानी सर्टेन सिचुएशंस के अंदर जो है कौन कौन सी वस्फ जो है निकल कर आते हैं, वो सारे वस्फ जो है सानवी वस्फ के अंदर होते हैं। ये अच्छे से याद रखिए, असली वस्फ मखसूस वस्फ होते हैं, जो एक या दो वस्फ ही होते हैं जो मखसूस अफराद के अंदर पाए जाते हैं। और जो जिसको हम सेकंड वस्फ जो इसका है, सेकंड वस्फ की बात कर रहे थे हम, मरकज़ी वस्फ जिसको कहते हैं। मरकज़ी वस्फ में जो है आम खुसूसियात जो होते हैं मौजूद होते हैं। तीसरे सानवी वस्फ के अंदर ऐसे खुसूसियात होते हैं जो सर्टेन सिचुएशंस के अंदर निकल कर आते हैं। इसको अच्छे से याद रखिए। वीडियो को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, दूसरों को मज़ीद शेयर कीजिए। और आपको मज़ीद वीडियोज़ होना तो आप हमारा टेलीग्राम चैनल भी ज्वाइन कर सकते हैं, लिंक डिस्क्रिप्शन के अंदर दी गई है। जज़ाकल्लाह, शुक्रिया, अस्सलाम वालेकुम।